फायदा। कौन सा? जो आदमी दारू पीते हैं ना, हाँ। उसके घर में कभी चोरी नहीं हो सकती। हैं? चोरी नहीं हुए? कोई चोर की हिम्मत नहीं है जो उसके घर में जाके चोरी कर ले। क्यों भाई? अगले का सारा सामान ठेके पे पहुंचा देता है ऑलरेडी, क्या बाटा चोरी करेगा? अच्छा, और? और तीसरा और आखिरी फायदा। क्या? जो आदमी दारू पीता है ना, हाँ। उस पे कभी कुत्ते नहीं भूंसते। कुत्ते नहीं भौंकते? ना तो कुत्ते भूंसते हैं, ना कुत्ते पीछा करते हैं। क्यों? बल्कि उसको देख के सलूट और करते हैं। सम्मान? सम्मान देते हैं। दारू पीने वाले का? बड़े भाई साहब आ रहे हैं, सम्मान दे दो। अच्छा। ऑटोमेटिक रास्ता मिल जाता है। कइयां? एक दिन क्या हुआ कि मैं ठेके से पी करके घर से की तरफ निकल रहा था। फिर? रास्ते में देखा एक बड़ा सारा डॉगी, वो मोटा वाला, रास्ते के बीचों बीच खड़ा। मैं उसकी आंखों में आंखें देख के देख रहा था, मैंने कि ये कुछ ना कुछ करने वाला है। लेकिन मैं बड़ा दिमागदार था। मेरे पिताजी कहते हैं कि कभी भी जानवर की आंखों में आंखें डाल के देखते रहो, वो कभी तुम पर वार नहीं करेगा। मैं उसकी आंखों में आंखें डाल के देख रहा था कि नीचे भैंस का पड़ा था। गोबर? गोबर। अच्छा। उस गोबर में हमारा पाँव भरया और हम बैलेंस खराब होकर के गिरे। फिर? हमारा टांगड़ा ऊंचे के ऊंचे रह गए, मुंडा फाट्या का फाट्या रह गए। किस्मत की बात, उस कुत्ते ने मेरे साथ ऐसा मजाक किया। कैसा मजाक किया? उस कुत्ते ने मेरे साथ ऐसा मजाक किया, मेरा खुला मुंडा देख के उसी में पेशाब किया। अरे भगवान, अरे अब तो छोड़ दे। क्वालिटी है ये, भाई का सम्मान भाई करता है। अरे कुत्ता ही मूत गया। एक बात बता। हाँ। चल, मैं शराब छोड़ दूंगा। हाँ। पहले मैं एक बात, मेरा दिमाग काम इसी से करता है, लेकिन दारू से? एक घूंट खींच के तो मैं ना आईटीआई का पेपर पास करके आया हूँ। दो घूंट खींचते ही बीएड पास कर ली। और? और तीन घूंट खींचते ही तो ये देख ले के बस तहसीलदार बन गया। अच्छा, तहसीलदार हो आप? देख लो, ऊपर सूं लेर नीचे तक तहसीलदार। तो फिर मैं भी परीक्षा ले लूं? अच्छा, मेरे दिमाग का? हाँ। पूछ। पहली बात तो ये बताओ, अपने आप को समझते क्या हो? I am MMP. MMP का मतलब? Full form? हाँ। मास्टर माइंड पति। मास्टर माइंड पति हो? यस। चलो, पहला क्वेश्चन। बोलो। शौचालय के फायदे बताओ। Oh my God, this India स्वच्छ भारत अभियान। जी हाँ। अब देख मेरा पहला फायदा। पहला फायदा, हाँ। इससे वायुमंडल साफ रहता है। अच्छा। दूसरा फायदा, घर का माल घर में रहता है। और तीसरा और आखिरी फायदा, एक जगह बैठ जाओ, आगे खिसकने की जरूरत नहीं है। अच्छा। हाँ जी। और सुनो। और क्या? एक क्वेश्चन और। और पूछेगी? हाँ। पूछ ले, टेंशन। ऐसा कौन सा डिपार्टमेंट है जिसमें महिलाएं काम नहीं करती? अरे, सब दुनिया को पता है, वो है फायर ब्रिगेड, आग बुझाने की मशीन। वो मैं क्यों नहीं करती? क्योंकि आज तक तुमने दूसरों के घरों में आग ही लगाई है, किसी के पानी जाके नहीं डाला। समझ गई? अब मेरा भी एक सवाल है, पूछ लूं भाइयों? पूछो, पूछो। ओके, सुनो मेरी बात। हाँ। मेरा आखिरी और अंतिम सवाल है। पूछो। एक ही पूछूंगा। हाँ, कांई एक, 10 जे पूछो, पूछो। दो पूछूं? ऐसी कौन सी चीज है जिसको इंसान चाट सकता है, मौका आए तो खा भी सकता है, दूर से। मौका आए तो उसमें गोबर भी भर सकता है, अच्छा। मौका आए तो उसमें भूसा भी भर सकता है, मौका आए तो उसको ठंडा भी कर सकते हैं, गर्म भी कर सकते हैं। बताओ वो कौन सा आइटम है? बस, बहुत देर से मास्टरी बनी फिरी। इधर आ। बताओ। इतनी देर से तू क्या कर रही है? और देख रही हूँ ना। मेरा दिमाग ही तो चाट रही है, मेरा दिमाग ही खा रही है, मेरे दिमाग को गरम कर रही है, मेरे दिमाग को ठंडा कर रही है। अब नहीं समझी? उसको कहते हैं दिमाग। अच्छा, और? एक सवाल और पूछ लेता हूँ लास्ट। ऐसी कौन सी चीज है जिसको औरत पहनती भी है और मौके पे खाती भी है? ये तो मैं बता दूंगी। क्या है? लौंग। लौंग बोले तो? नाक में पहनने का। ओके, उसको कैसे? ओ। खाने का भी आता है? ओ, नहीं, गलत है। इसका आंसर ये है, उसको कहते हैं हमारी भाषा में जूती। उसको पहरी भी जाती है और मौके पे खाई भी जाती है। मैं तो पहनती नहीं हूँ। अच्छा, एक बात बताओ, इधर आ। हाँ। चल ठीक है, तू एक बात बता, अपने आप को क्या समझती है? मैं? कत्ती बार बताऊं? नहीं, बताना पड़ेगा, मैंने तो बता दिया, एमएमपी। पढ़ी लिखी है? हाँ। कितना है? पूरी। कितनी? बीए। जिंदगी में दो अक्षर पढ़े, वो भी उल्टे, बीए। मतलब? हमारे ऐसे पढ़ाई होती है, A B C D E F G, उसमें से निकला गोपाला पंडित जी। हमारी ऐसी होती है। बीएड डिग्री होती है। अच्छा, डिग्री है? हाँ। तो मैं भी तो कर रखा हूँ। क्या? I am not for पढ़ोड़ा लिखोड़ा, but nonsense come to going school. ए, कांई है? डिग्री। अच्छा, डिग्री। कुछ और भी आता है? मीनिंग आती है। बोल के सुनाओ। You are बकरी की मींगणी, I am बकरा, you are thank you, पट पट, you are under arrest. या मीनिंग? फिर तो नौकरी भी होगी। बिल्कुल। कांई में? एसबीआई में। एसबीआई? एसबीआई को मतलब? स्वच्छ भारत अभियान। अच्छा, स्वच्छ भारत अभियान में नौकरी है। ट्रेनिंग कहाँ की? जोधपुर। जोधपुर में कुण सी जगह? ARB institute Jodhpur. ARB की फुल फॉर्म? आसाराम बापू इंस्टीट्यूट जोधपुर। वहां जाके ट्रेनिंग करी है? बिल्कुल। और फाइनल पेपर कहाँ दिए? हरियाणा बॉर्डर पे। हरियाणा में कौन सी जगह? रामपाल महाराज की गुफा में। इंटरव्यू किसने लिया? राम रहीम बाबा हनीप्रीत ने। नौकरी किसने दी? मोदी जी ने। मोदी जी दिया? यस। स्वच्छ भारत अभियान। जी। क्या करते हो? हाफ सीट सुरक्षा। मतलब? यहाँ की एहसास करो कि सीट के ऊपर बैठे। अच्छा। बाकी नीचे कोई सुतुंदा नहीं है। हैं? उंडे साफ सफाई करते। सुगला, यही काम मिल्यो? स्वच्छ भारत को मतलब तो यही है। पूरा भारत की करो छो? मेरे घर की करता हूँ फिलहाल। टेंडर छोड़ दे फिर दिल्ली को आज। दिल्ली का टेंडर आपको दे रखा है, आप नहीं, सफाई करो। हम नहीं करते। चलो कोई बात नहीं, ये भी छोड़ो। आपने बताया पढ़ी लिखी हो, संस्कृत आती है? हाँ। मेरे को भी आती है। आती है? आती है। चलो मेरी बात सुनो। ओके। जो श्लोक मैं बोलूंगी, जी। उसका हिंदी अनुवाद करके बताओ। बिल्कुल। बता दोगे? बिल्कुल। सुनो तो। सारंग धनवा गदाधरे। ए, हाँ। ए, ए, ये क्या पूछ रही है? क्यों? ऐसे सवाल तो हमारी संस्कृत में आए ही नहीं। मेरे आए हैं। चल पूछ, मेरे दिमाग से ही दूंगा फिर। दिमाग से नहीं, जो हो जो ही दियो। हाँ, बोल। सारंग धनवा गदाधरे। उत्तम नगर की सड़कां पे गधा फिरे। आपको आता है? आता है। बोलो। एक ही सवाल पूछूंगा। हाँ, पूछ लो। चुसा चुसंतम ना करंतम। हिंदी अनुवाद करने का है। हाँ, हाँ। चुसा चुसंतम ना करंतम, यदि चुसा चुसंतम करंतम तो लटकंतम फल नहीं खावंतम। लटकंतम फल खावंतम तो रगड़ंतम नहीं करंतम। यदि रगड़ंतम करंतम तो ये दशा तेरी भी होवंतम। हिंदी अनुवाद कर इसका। क्वेश्चन पे ताली होनी चाहिए, बहुत जबरदस्त क्वेश्चन है ये। उटपटांग तो क्वेश्चन पूछ रहे हो। अबे तू कौन सा सही पूछ रही है? सारंग धनवा गदाधरे, ये कौन सा क्वेश्चन आ गया? अब बताओ, हिंदी अनुवाद करो इसका। चल आखिरी पूछ ले, मेरे से भी नहीं आता। हैं? अरे हिंदी अनुवाद करो। अरे तुम नहीं समझोगे, गीदड़ थे, दो गीदड़। अच्छा। वो दोनों खेत के गन्ने के, एक खेत था उसमें गन्ना चूकने जाते थे। अच्छा। एक दिन क्या हुआ, जो एक गन्ना वाला पहले जो गीदड़ था, वो पहले चूकने चला गया और दूसरा थोड़ा पीछे रह गया। जैसे ही वो गया तो जो गन्ने का पेड़ था उसके ऊपर एक बेल लगी हुई थी इस तरह की, और उस बेल में एक फल लटका हुआ था, उसको बोलते हैं हमारी भाषा में कड़ी तुम्बी। अच्छा। उस तुम्बी ने, उसने, गीदड़ ने सोचा, जब ये पेड़ ही इतना मीठा है तो इसका फल तो और भी ज्यादा मीठा होगा। उसको उचक के उसका बटका भरा। जैसे ही बटका भरा, उसका मुंडा कड़ा जहर हो गया। जैसे ही कड़ा जहर मुंह हुआ और वो नीचे दोब, दोब थी, दोब। हरी घास। हरी घास के अंदर यूं मुंह रगड़ा, नीचे बैठा था बिच्छू, बिच्छू ने उसको मारा डंक, उसके मुंह पे जहर फैल गया। तो वो वापस गया तो दोनों आपस में संस्कृत में गीदड़ गीदड़ ने बात करी कि where to going, where to going, I am गन्ना चूसिंग। दूसरे ने रिपीट बोला कि I am गन्ना चूसिंग, तो बोला, please stop my language situation, मेरे शब्दों को समझने के बाद ही जाना। तो वो एक गीदड़ दूसरे गीदड़ को कह रहा है जो चूस के आया था, बोला क्या कि चुसा चुसंतम ना करंतम। पहली बात तो अगर तू चूसने जा रहा है तो मत जा, यदि चुसा चुसंतम करंतम तो लटकंतम फल नहीं खावंतम। गलती से तू गन्ना भी चूक ले तो लटकने वाले को मत खाना, यदि लटकंतम फल खावंतम तो रगड़ंतम नहीं करंतम। गलती से खा भी ले तो नीचे मत रगड़ना, यदि रगड़ंतम तो ये दशा तेरी होवंतम। एक और पूछ लूं? पूछो। हुचू टू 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 वर्गा। मैं सीना कूटूं, तू मर जा। और थे रोता ही फिरो। आइए, thank you. आइएगा। अभी।